बिन गोड़ के तितली नहा खोर के निकली जनोला का अर्थ है, ए, मूली, बी, जाता, सी, समोसा, डी, केला। इसका सही जवाब है ऑप्शन सी, समोसा। बाप ले बेटा गोरा, खाए थोरा थोरा जनोला का अर्थ है, ए, सांप, बी, अंडा, सी, बल्ब, डी, नारियल। इसका सही जवाब है ऑप्शन डी, नारियल। चार चोर चार कुसियार, दू दू ठन खाइन जनोला का अर्थ है, ए, खटिया, बी, जाता, सी, कुसियार, डी, हथेली। इसका सही जवाब है ऑप्शन ए, खटिया। पर्रा भर लाई, आकाश म बगराई का अर्थ है, ए, चांद, बी, तारे, सी, सूरज, डी, आग। इसका सही जवाब है ऑप्शन बी, तारे। जनमत बरुआ 60 गज, जवानी मा गज एक, बुढ़ापा मा 30 गज, पंडित करो विवेक का अर्थ है, ए, चांद, बी, तारे, सी, सूरज, डी, छाया। इसका सही जवाब है ऑप्शन डी, छाया। करिया बइला बइठे हे, लाल बइला भागत हे का अर्थ है, ए, चंदी, बी, पसीना, सी, कछुआ, डी, आग। इसका सही जवाब है ऑप्शन डी, आग। ऊपर पचरी, तरी पचरी, बीच में मोंगरी मछरी का अर्थ है, ए, मुंह, बी, आगी, सी, पसीना, डी, जीभ। इसका सही जवाब है ऑप्शन डी, जीभ। चांद बरोबर मुखड़ा, धरती न अगास, घेरी बेरी बहू देखे, एको घरी न सास का अर्थ है, ए, चांद, बी, सूरज, सी, दर्पण, डी, जल। इसका सही जवाब है ऑप्शन सी, दर्पण। बीच तरिया में गोबर चोता जनोला का अर्थ है, ए, सांप, बी, कछुआ, सी, मेंढक, डी, सूरज। इसका सही जवाब है ऑप्शन बी, कछुआ। उचकुल गुचकुल कुआं खदान, 32 पेड़ में एक पान का अर्थ है, ए, कछुआ, बी, मुंह, सी, मेंढक, डी, सांप। इसका सही जवाब है ऑप्शन बी, मुंह। दिखे म करिया जरे म लाल, फेंके म सारा बताए एकर हाल का अर्थ है, ए, ईंट, बी, कोयला, सी, लकड़ी, डी, बाल। इसका सही जवाब है ऑप्शन बी, कोयला। दिन म सोवै रात म जागे, जतका जागे ओतके खोवै का अर्थ है, ए, बल्ब, बी, मोमबत्ती, सी, बिजली, डी, बीड़ी। इसका सही जवाब है ऑप्शन बी, मोमबत्ती। चारा रहत ले चर बोकरा, चारा सिरागे ता मर बोकरा का अर्थ है, ए, बकरी, बी, मोमबत्ती, सी, बीड़ी, डी, दिया। इसका सही जवाब है ऑप्शन डी, दिया। रेचकी घोड़ा के पैची लगाम, ओमा चढ़े ससुर दमांद का अर्थ है, ए, खाट, बी, ढेंकी, सी, चूल्हा, डी, पुड़ी। इसका सही जवाब है ऑप्शन सी, चूल्हा। पूछी ल खाय त मुड़ी हर सिराय का अर्थ है, ए, खाट, बी, बीड़ी, सी, चूल्हा, डी, पुड़ी। इसका सही जवाब है ऑप्शन बी, बीड़ी। बचपन हरा, बुढ़ापा लाल, टिप के परत मा बिगड़ गे गाल का अर्थ है, ए, नमक, बी, धनिया, सी, मिर्च, डी, हल्दी। इसका सही जवाब है ऑप्शन सी, मिर्च। बोयत देखेंव बटुरा, जामत में कुसियार, 2.5 महीना के छोकरा, दाढ़ी मेछा म हुसियार का अर्थ है, ए, प्याज, बी, गन्ना, सी, भुट्टा, डी, पान सुपारी। इसका सही जवाब है ऑप्शन सी, भुट्टा। देखे म लाल लाल, छुए म गुज गुज, चाब दिस दाई अबड़ कन बुब्बू का अर्थ है, ए, नमक, बी, धनिया, सी, मिर्च, डी, हल्दी। इसका सही जवाब है ऑप्शन सी, मिर्च। थोर हे खाय हदर मरे, जादा खाय फूल मरे जनोला का अर्थ है, ए, जांता, बी, फुग्गा, सी, चूल्हा, डी, सुआ। इसका सही जवाब है ऑप्शन बी, फुग्गा। एक चिरई ऐसा, पूछी म दू पैसा का क्या अर्थ है? ए, नीलकंठ, बी, कोयल, सी, कबूतर, डी, मयूर। इसका सही जवाब है ऑप्शन डी, मयूर। इस वीडियो में छत्तीसगढ़ी बोलने में कोई गलती हो तो क्षमा करें। जय जोहार, जय हो छत्तीसगढ़ महतारी। दोस्तों, ये वीडियो आपको कैसा लगा हमें कमेंट करके जरूर बताएं और वीडियो पसंद आया तो लाइक और चैनल को सब्सक्राइब जरूर करें। तो दोस्तों, मिलते हैं और किसी नए वीडियो में।